नमस्कार और जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हूँ भिलाई के श्री शंकराचार्य कॉलेज में और यहाँ जो है ईवीएम मशीन मन ला रखे गए है, स्ट्रांग रूम यहाँ बनाए गए है ये कॉलेज में। और जैसे कि आप मन ला मालूम ही है, जो है चुनाव खत्म होए के बाद अलग-अलग जगह में ईवीएम मशीन मन ला रखे जाथे, एक स्ट्रांग रूम बनाए जाथे। तो हमन ह पहुँचे हन कॉलेज में और ये जो कॉलेज देखत हो, यही जगह में जो है रखे गए है ईवीएम मशीन मन ला। और जितना झन भी प्रत्याशी रहिस हे, उखर मन के किस्मत ईवीएम मशीन में कैद हो चुके हैं। तीन लेयर में ये जो है सुरक्षा करे जात हे। लगभग हमन ला जो है अभी 30 से अधिक कैमरा जो है लगे हुए दिखाई देथे ये स्क्रीन में। और कहाँ कुछ भी हलचल होथे, सब ला यहाँ से आप मन ह कैमरा के माध्यम से देख सकत हो। किसी भी प्रकार के कुछ भी हलचल होही तो पूरा निगरानी में है सीसीटीवी कैमरा के। दुर्ग जिला के ये शंकराचार्य महाविद्यालय में छः विधानसभा सीट के जो है ईवीएम यहाँ कैद हवे। ईवीएम में जो है प्रत्याशी मन के किस्मत कैद हवे और 3 तारीख के आखिर पता चल जही कौन विधायक बनत हे और काखर के जो है किस्मत खुलने वाला है। तो पूरा आप मन देख सकत हो, सुरक्षा के पुख्ता इंतजाम है। लगातार हमन ह आप मन ला दिखात हन हमर चैनल के माध्यम से। फायर ब्रिगेड के भी जो है गाड़ी रखाए हुए है। आप मन ला बता देना चाहतन, 3 तारीख के जब मतगणना होही, तो जब काउंटिंग होही तो पता चलही आखिर कौन हा आगे चलत हे, कौन ला कतना वोट मिले हे। वो जो है पोंगा आप मन देखत हो, ओखर माध्यम से सुनाई दिही। आप मन ला मैं दिखा देना चाहत हूँ कौन ला कतना वोट मिले हे, एखर माध्यम से सुने बर मिलही। और वो दिन जो है यहाँ पास ज़्यादा आप मन ला भीड़ दिखाई दिही शंकराचार्य महाविद्यालय के ये कैंपस में। आप मन ला बता देन कि छत्तीसगढ़ में मतदान दो चरण में होए रहिस हे, एक 7 नवंबर, दूसरा 17 नवंबर के। तो 3 तारीख के आखिरकार पता चल जही नतीजा काखर पक्ष में आवत हे, कौन विधायक बनने वाला है।